काल गेहूं धोए थे अर सारे भीज गए, बारिश मारी तो फेर बादल हो रहे सैं। तो भागवान क्यों करे यार तू इसे टंटे तरती, मन्नै 2 दिन हो गए बताए नै। अक 5 अर 6 तारीख की बारिश बता राखी है, फेर भी तू क्यों करे यार इसे काम? फेर मन्नै के बेरा थी के बेरा कुण सी कूट में जाके नै बरसै, यो बरस गया आड़ै भ्याणी में। बताई थी तेरे ती आड़ै बरसेगा, जब अखबार में आ री थी तेरे ती बता दी, पढ़ कर सुणा दी, पर तेरै याद भी तो कोन्या रहती ना किम्मे भी। ये तो उनकी बाकली बणेंगी गेहूं की। चाहे तू उनका किम्मे बणाइए, मन्नै नी बेरा, नुकसान करणा था वो दिया करवा। चलो कोई बात कोनी। तेरी खातर तो कोई बात ना सै, मेहनत मैं करूँ सूं, पैसा मेरा लागै सै, नुकसान मेरा होया है, तेरा के है? तो 20 किलो तो गेहूं थे, के आफत आगी? 20 किलो। राम राम चौधरी साहब। बेटी, राम राम बेटी। के बात, चौधरी साहब को फोन ना, किमे बेरा बाड़ी ना? के करां जी, हम तो मजबूर हो गए, छोरा म्हारा रहा कोन्या, इन्हें किसके सहारा राखां हम? करणा के है चौधरी साहब, इब या बात भी मन्नै बताणी पड़ेगी? या बात तो किसे गेल्या भी हो जाए, इसका मतलब उसनै छोड़्या हो फेर उसके घरां, इसका के कसूर था इसमें? मौसा, कसूर तो इसका कोनी, सारा टाइम का है। इब रोज इनकी लड़ाई होवै, के करां बताओ? फेर बेटा, किसे की गेल्या भी हो सकै है या कहाणी तो। इब आड़ै इसका के बणेगा? न्यू तो मान लिया, राड़ तो बाड़ भली। तो फेर न्यू बताओ, मन्नै एक बात जो बताओ, चलो ठीक सै, मैं सोचूं भी इसनै दूसरे किते ब्याहण की, लेकिन इतने तै उड़ै रह सकै है? आप तो काल या बात बणी अर आज इसनै लेकै आड़ै आगे, दुनिया के कहेगी? अर ल्याण तै पहले बतावणी भी थी म्हारे तै, हम लियावां ए। थारे छोड़ण में तो घणा अंतर पड़ गया। बात न्यू है चौधरी साहब, इसकी अर इसकी बड्डी जेठाणी की तो आपस में बणती कोन्या। इब म्हारा छोरा रहा कोन्या, गोदी ना आंगली, किसके सहारा रहवैगी या? तो फिर? इस करके हम आप धोरै लेके आए। फिर साहब? बाबू, ये तो पल्ला झाड़ैं, इन्हें तो न्यू था अक अगली नै अगला घरां घेर आवां, ले फिर हम। पल्ला झाड़ण की कौन सी बात थी? घर में कलेश हुआ, के करांगे? बताओ। बेटा, फेर वो कलेश आली बात नै तम आड़ै ले आए इसनै, मेरी बेटी नै, तम अपणी बहुड़िया नै भी समझा सको थे आप ये बात। घर में कलेश आच्छी बात ना होती। इब इसके सर पर का रहा कोन्या, बेचारी किसकी गेल्या के कलेश करै थी? दोनों बराबर हैं, किसनै समझावां? आ बेटा, एक दो रोटी मेरी बेटी के नाम की दूभर होगी। तो बाबू, वो तो देखा था मैंने, दूभर हो रही है। बातें सिखाण रहे हो। उनके मरे पाछे इन पे तो बोझ होए गई थी मैं, थारे पे भी बोझ होगी के? बेटी, मेरे ऊपर बोझ नहीं है तू, बाप के ऊपर बेटी कद तै बोझ होण लागी? लेकिन हर एक बात का एक तरीका होया करै, एक रास्ता होया करै। आप, हम बड्डे स्याणे मिलके बैठ के किमे न किमे बतलावां, जब जाके समाधान लिकड़ आ रहे। हमनै बेरा भी नहीं, आप इसनै लेके घर नै आगे, चार माणसां नै देखी भी होगी साहब, के सोचेंगे? तो इसा साहब सारे न्यू सोचेंगे किमे कमी है, जब तो सासर की आड़ै गेर गे आदमी मरते। इसा साहब, दो रोटी दूभर कोनी होती किसे नै भी। घर की शांति खातर जो अच्छा लाग्या ना, हमनै वो कर दिया। तमनै यो बड़ा ठीक लाग्या। घर की शांति खातर छोड़नी तो ना छोड़ के आए अपणे पीहर, इसनै लेके आ गए तम। उसनै क्यों छोड़्या वहां? जीऊं सूं मैं। डट जा। बात करनी। कोई बात ना बेटा, आप रुक जाओ। बहू बेटी, डट जाओ, आप ना बोलो, बड़े माणसां के बीच में। अपणा अपणा फायदा देखै है बस खाली। कोई बात ना बेटा। अपणा ना छोड़्या किते। बेटी। बड़े माणसां की चालां तो थोड़ी है चोला ठा के। कोई ना बेटी, डट जा, देख मैं बोलण लाग रहा। कोई बात ना जी, बालक सै, माफ कर दिया रै, बहू बेटी बोल भी पड़्या रै। अच्छा, एक बात बताओ जी, फर्ज तो आपका बणै है भी हो, अगर भाई बहू गेल्या जे कुछ भी होगी है, माड़ी मोटी बण भी गई है, अर तो इसका कन्यादान करके दूसरे इसनै घालण का आपका फर्ज बणै है। लेकिन मैं अपणे फर्ज तै हटता नहीं सूं, मैं कर दूंगा सारे काम। लेकिन साहब, न्यू तो ना करो, इतणै ना किते कोई बातचीत हो ले है, इतणै तो इसनै अपणे घरां राखो। मौसा, कौन से शास्त्र में लिखा है ये बात जो बताण लाग रहे? बेटा, या कौन से शास्त्र में लिखी है? अगर बेटे गेल्या किमे हो जा तो बहू नै धक्के मार के तार दो, उस बहू का कौन वाली वारिस है? तो बाबू कहण तो लाग रहा, पीछे भी तो होणा चाहिए किमे। बेटा, इसका सारा आगा पाछा तम रहे रे, देवर रहे, जेठ रहे, ससुरा रहा, के ना है इसके धोरै, घर रहा, परिवार रहा। परिवार रहा, वो उठण तैयार कोनी। तो बाबू बस करो ना, मेरी वजह तै क्यों बहस करण लाग रहे हो? मैं मर जाऊं के? ना बेटी, तू क्यों मर जाएगी? बेटा। तेरी ये सोच का थारा घर बसा रह, तो ये तो माँ ही होंगी आड़ै। ये तो उल्टी बात करण लाग रहे फिर। बेटा। हाँ, तम करो ना उल्टी। आगे मुंह ठा ठा के न्यू करां हम। चलो जीजी, भीतर चलो तो। चल बेटी। जड़ में खड़े होणा ही। ये तो शुक्र है म्हारी बेटी में कमी कोनी, अर जै कमी होती ना तो तम दिख गए मन्नै। बहुत बढ़िया बात करी तमनै, जो मेरी बेटी नै तम छोड़ के न गए सो। मौसी, हम जाणां म्हारे पे के बीत रही है। बेटा, म्हारे ऊपर के बीत गई, जब तम लेके आए, मन्नै तो न्यू लागे। बाबू, बीतणी इतना औकाब ना होता। अर किसकी लड़ाई और किसनै कड़ै छोड़ के आण पे के बीते थी, ये तो बाट देखे थे। बस बेटा। भाई था जब तक रिश्ते नाते थे। हाँ। अब भाई चला गया, क्या रह गया? भाई जाए पाछे, इसमें किसका कसूर है, किसका दोष है? इसमें मेरी बेटी का दोष है कि वो चला गया? कसूर कोनी। फिर थारा कसूर कोन्या तो बेटा, इसने क्यों अपने घर से तावण लाग रहे? एक घर तो उजड़ गया, दूसरा क्यों उजाड़ां मैं? ठीक सै जी। परमात्मा ने ज्यूकर कर दिया जी, म्हारे भी लाग रही है। कोई ना जी, जिसा परमात्मा ने कर दिया उसा हो। सब देखा सै। ठीक सै। ठीक सै जी। हम कित भेज द्यां? चल बाबू, हमने रास्ता चल भाई, आ जा। बांधना पड़ेगा। कोई बात ना। ठीक सै। भागवान, तू क्यों चिंता कर रही सै? ये परमात्मा सै, खुदा हो गए म्हारी खातर। मेरी बेटी का भाग लिखण का इनमें कितना दम हो गया? मन्ने पैदा कर राखी है, पाली मन्ने सै, पोसी मन्ने, ब्याही मन्ने थी, आज भगवान ने इसा कर दिया तो दूसरे भी मैं देखूंगा उसका राह गोंडा। समझ गई, रोण की जरूरत नहीं सै, चल भीतर। मेरी बेटी के कर्म देखी। तेरी बेटी के कर्म के, ये म्हारे भी गेल कर्म जुड़ रहे हैं उसके। चाल, देख लेंगे जो बात सै उसी। के बात, खाली हाथ आ गया, तो रोटी राटी देने की कोनी सोच रखी है? के रोटी दे, बनाऊंगी। सारा दिन आज कौन चला गया, रोटी बनी कड़ै। क्यों? माँ बाबू तो सवेरा दे दी थी, वह सांझ वाली खा ली थी खेत में जाते हैं। मन्ने तो भूख लागी ना। पर क्यों के बात है, जिस दिन छोड़ के सासर की, वहीं के लाग रही हूँ। कदे उसका तक चाह बनाना, कदे वा रोण बैठ जा, घंटा घंटा उसने बुला। इब के बात होगी? बात के होती ना, याद कर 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 रोवै है, वह छोड़ के, पहला मेरी तो आपकी देरानी गेल लड़े है, जिठानी गेल लड़े है। यार, एक बात तो शर्म तो है कोनी इनके थोड़ी सी भी, इन्हें नू नहीं दिखदी। अरे ठीक सै, नया नया ब्याह होया था, एक्सपायर हो गया, वो अभी कोन सोचा मैं। मैं तो थारी बाट देखूं थी, जब ताम हो तो आज बात भांगड़ बड़ी आला इतना उछल उछल बोले उसका देवर है। थारी छोरी ताम संभालो, मैं घर ना उजाड़ सकता। अतनु घर क्यां का उजाड़ना है, थारा बसा दिया जब बात आ रही तमने। मैं तो कहूँ थी, मैं कहता हूँ इस नाड़े ले आए, तेरे लिए छोड़ा तो पीहर चार दिन। मैं तो जीव सोई बे। नहीं, शर्म कोनी, अपने भाई के बारे में नू बोलने लग रहे। मैं, और वो बूढ़ला, वो कति बेशरम लकड़िया। ओ बता ना शर्म ना, टिंगर तो गेल गेल हो लिया। मेरे तो समझ में या बात कोनी आ रही, ब्याह करया ना, जब इतनी जबान पाट रही थी इनकी, इनके वर्गे तो शरीफ आदमी है कोन धरती पे। अरे नू बताओ, जितना मुंह पाड़ा उतना दहेज दिया, सब किम दिया, क्या ही कसर छोड़ी थी बाबू ने? यही तो दिक्कत सै, मुंह मांगण तै ज्यादा दे दिया ना, वो कहा करे ना, जिसने कदे चीनी नहीं देखी, उन्हें रसगुल्ले मिल जाते, उन्हें खेल खिलाया करे। आज इसने छोरी कलियारी लागण लागी उम्र, और मैं तो शुरू दिन तक सच बताऊं ता, यो मन्ने इसा लागे, वो टपकाया इनने मिलके, सारे एक साजिश पाओगे इनकी, जब इतनी छोरी ताड़ी। ठीक सै, छोड़ गए ना म्हारी ने, कोई बात कोनी, म्हारे दो रोटियां में कोई टोटा कोनी, इसे मेरे गोडे भी कोनी टिक रहे, कमाण लाग रहे, मेरा बाबू कमाण लाग रहे। तम मन्ने नू बताओ, एक बार धूमधाम ते ब्याह दी थी, खूब खर्चा करया था, हैं? जमा पूंजी तो सारी खर्च होएगी थी, इतनी तावले विधवा होगी, नू थोड़ी बेरा थी, दोबारा रिश्ता टोवांगे, कित ले आवांगे पैसा? ठीक सै, छोड़ सारी बातां ने, ज्यादा दिमाग ना लगावे, जो होगा ना देखी जाएगी, भगवान जो करेगा बढ़िया ही करेगा। देखो किसी बढ़िया होगी, मन्ने तो बढ़िया ही कि मैं कमे आस सै, ना कोई थारी बाण ने समझाई, ये रोने पीटने छोड़ कर नू कह, और अपनी जिंदगी में डट जा, आगले मार के ला दी, ये नहीं उनका नाम का किम्मी। तो मेरे गैल क्यों उल्टी बात करने लग रही है? तू समझदार होगा, बावले वाली बात ना करे। सवेर की रोने लग रही है, मैं कितनी चुप करवाऊं? मैं थोड़ी समझाऊंगा उसने यार, भाभी समझाया करे। भाभी की ना मानती, भाभी तो देखते ऐसी टूट टूट के रोवे है। मैं तो डर सा चढ़ा सै कमरे में जाने भी। दाड़े मार मार रो मार के कोई मर गया फिर? आगले इसने कि मैं नहीं मानती, बताया क्यों रोने, रोना ले बैठी है। बहुत जबान चालण लग रही तेरी भी, म्हारे कोई मर गया, मैं मर जाऊंगा फिर देखूंगा तै कितनी रोगी। हाँ, या ऐसे है, ठीक सै, और सुथरा ना बोल सकता है तो फिर अगली के ऊपर के बीत रही वो तो सोच ले कम से कम। जब अगले नहीं देखती बे उनका नाम मंदी बोल ले बे। सही है, तड़के का टूक नसीब नहीं हुआ इनका चक्कर में। हाँ, कदे मैं तो आगे, कदे रोना लेके बैठ गए। मैंने तो फाइव स्टार होटल खुलवा रखा था मेरे खातर ना, नई नई चीज आऊं थी बन के उठे। जब भी कहूँ, ये घर का माहौल सुधार लो, नू ना चाला रोज की रोज, रोज भूखा ना मरा जा। अपना दिमाग सुधार ले, अरे सब चीज सही हो जाएगा। मन्ने बता, सौ चीज बने, तड़के तो लेके शाम तक किसी का पसंद की नहीं। ये माँ ने तो कह दी, भाई बे, ना तो घी पकेगा, ना और किमे होगा। क्यों विधवा बैठ गई घर में, कि माँ परहेज पकावा के, छोरा उन कमरे में परहेज मारोगे। सालू चुप हो जा, बहुत बोलण लाग रही है। छोरा उन कमरा, पड़ोसिया कोनी मरया, जमाई था घर का। माने तमने की। माने तमने की मैं। तेरे छोरे ना घेर का साथ। काढ़ के दांतां चाल पड़े है, शर्म तो आओ कोन थोड़ी बहुत। सविता, बेटा, न्यू कब तक बैठी रहेगी? ले रोटी खा। ना माँ, मन्ने भूख कोनी। बेटा, तेरे आंसू देख के ना, मैं भी तेरी गैल रोण लाग जाऊं। मेरे भीतरले ने बूझ के देख। अर बेटा, रो मत ना, तेरी आँख खराब हो जावेंगी। तो माँ, करम तो मेरे फूट रहे ना, तू क्यों रोगी इसमें? और तू खा ले रोटी, मन्ने भूख होगी ना जब मैं खा लूँ। आए, म्हारे ऊपर के मना बीत री है? मेरा भी तो जमाई था, और तेरे इस उम्र में, और भगवान ने यो सुहाग खोस लिया, तो म्हारे बाकी रह रही है। ले, रोटी खा। वो भी सोचांगे। रोटी खा बेटा। तो माँ, नू बता, मन्ने इसे कौन से भूंडे कर्म करे थे जो मन्ने इतनी उम्र में इतने दुख देखने पड़ रहे हैं? उनके मरे पाछे मैं उन पे भी बोझ होगी और थारे पे भी बोझ होगी। लाडो, किसी बात करे है? म्हारे ऊपर बोझ क्यों सै? या तो नाम कह रहे थे, हैं? अर ना कमांगे तो उनका के अकल लागेगी? अरे, तो खुद अपनी गलती में सैं जो वो छोड़ के गए सैं, जब हम तो लेके आमते ना, तो म्हारी गलती थी। अरे, इब तो बेटा, तू तो मजबूर न्यू होगी ना, ना नी उनकी, ना नी उनकी। बेटा, हम जीवां सां, तेरा बाप ने देखी सुथरी सुथरी बात करी थी, अर कती मत ना रोवे, वो भी हम देखांगे। किते न किते तो बेटी, राह गोंडा भगवान जरूर देवेगा तन्ने भी। तो वे मन्ने छोड़ के गए, इससे तो अच्छा भगवान मन्ने ठा लेता, मन्ने ये दुख तो ना देखने पड़े। अरे। किसी बात करे है बेटी, आ तो उसकी रही है, तेरे कहने तो तेरी मौत क्यूकर आ जावेगी? भगवान ने तो वो छीनना था, हैं? ले रोटी खा, न्यू मत ना करे। या रोटी भी तेरे भाभी ने काली ए बना दी। चल, मैं और ले आऊंगी बना के बेटा। एक बात बताऊं, हंस मुस्कुरा, कती कच्चा दिल मत ना करे। मेरी जिंदगी में भी इसा रह के रहा है जो मैं हंस के रहूं? भगवान ने दुख ए दुख लिख राखे है किस्मत में, और कुछ कोनी। तू एक बात बता बेटी, तू क्या ना खाई? हम मर के जीवां सां, अर कुण सी बूढ़ी होगी? तेरे साथ की तो ब्याही भी ना सै। क्या हो गया? बालक हमने मिल गया था सुथरा, अर तेरा बाप ने ब्याह दी, अर बिचौलिया ने कर्म फोड़े म्हारे तो। माँ, उन्हें के कर्म फोड़ दिए? थारे बटेऊ में क्याहें की कमी थोड़ी ना थी। या जो लिख राखे थे दुख, वे तो होने थे। अर थम या बात क्यूकर कह सको अक तेरे हाण की तो ब्याही भी ना? मैं तो ब्याही गई थी ना, अर मैं उन्हें सारी जिंदगी भी ना भूल सकती, अर ना जिंदगी में कदे आगे बढ़ सकती। बेटा, के गैल मरेगी? मरया कोनी जावे, अर भूल, अर ना तो देख ले, जै न्यू करेगी ना, तो रिश्ते की लार लगा दूंगी मैं। मरया ना जा ना, तो जिया भी ना जा। अर मेरे आगे ये रिश्ते की बात ना करया करो, ना मन्ने मरना ही पड़ेगा। ना बेटा, या बात मतना सोचिए। तेरा बाप की पगड़ी कान्या देख, तेरा बाप की इज्जत कान्या देख। आज पंचायतां में सर नहीं झुकाया, सर ठा के ना बोलण आला आदमी सै। अर जै या बात तू कहोगी ना, तेरा बाप झुक जाएगा तेरे आगे। तो माँ, बाबू कान्या देख के तो मैं जी रही होंगी, ना तो मैं भी मर जाऊं कद की। छोड़ इन बातां ने अर ले जा रोटी, जा तू खा ले, मन्ने भूख लागेगी जब मैं खा लूंगी। मैं खा लूं, मेरी बेटी भूखी अर मैं खा लूं। सविता, रो मत ना, आज तक तेरी आंख्यां में मैं आंसू नहीं देखूंगी, ठीक सै ना? चल, तेरे मामा के घुमा के ल्याऊं तन्ने मैं। हंसा दे ना। ठीक है, तेरे मामा के ले चालूंगी, तेरे पापा ने कहूंगी मैं, ठीक सै? क्यों? हंस दे एक बारी और। ठीक है माँ। मानै कोन्या छोरी। कोई सी भी टक्कण कित गए, उठ गए तो या रात नै आंधी आई सै ना, इसमें गए। सारी बार इन टंकियां के ऊपर बांदर की तरियां चढ़ के बैठी रह तू। तू छोरी ने समझा नहीं सकती के मैं? तन्ने तो या समझ आ अक बांदरी की ढाल, ढक्कन कोन्या, कित गए बूझ ले पड़ोस में, गली में भी कोनी। और आ जाएंगे ढक्कने, कित जा थे ढक्कने। अच्छा, छोरी ने छोरी और नहीं आओगी, इसने समझाया कर तू। सारी बार मुंह बनाए बैठी रहे या। कोड बरती उनके पाछे जिए जागी या, मर के मानेगी के? तन्ने के बेरा स्याणा, मैं समझाती कोनी, प्यार ते भी समझा ली, रोण ते बंद ना होती। अर मैं के समझाऊं, इस बहू में अकल होणी चाहिए। आपसरी में है ना, न्यू कहा करे, अक भी भावज समझा दे, के सहेली समझा दे। मैं जब वो छोरी का भूल पड़ेगी, मेरे तेरे समझाने तै के है, या तो रोण लाग जा बस। माँ एक होया करे बालक की, ठीक सै, और उससे की समझाई मान्या करे बालक, खासकर बेटी। माँ बेटी दोनों सहेलियां तै कम होया करे के? तू समझाओगी जब बात समझेगी वा, ये बहू ने के पड़ी है? अगली का तो भरया पूरा घर सै अपना, ठाठ तै रह, मौज तै रह, क्याहें की कमी ना, कमी तेरी छोरी ने सै, जिम्मेदारी तन्ने समझनी सै उसकी। या बात तन्ने सही कही, बहू ने के मतलब सै, बहू तो रोमते ने दूनी और रुआवेगी, भीतर तै बाहर ना लिकड़ती वा इब। चाहे धमका, लेकिन उसने पर समझा, न्यू कह देखे बेटी, कितना ए प्यारा मर जा, उससे बिना सर जा। कत्ती पाछा पाछा रोए जागी, उनने जब चिंता कोन्या, या क्यों क्याहें की चिंता कर रही है, कड़े है वा? वा ऊपर होगी, मेरी बात सुन ले। छोरी ने आप समझाओ, हिम्मत दो, उसने ये कहो, अक बेटी पढ़, अर कह जितनी पढ़, अर तने नौकरी लगवा के न फिर ब्याहवांगे। डट जा, मैं समझाऊंगा उसने। हाँ। देखी, उड़े बैठी है, बता। ए सविता, ऊपर आ बेटी एक बार। ले, दोनों एक बारी बोले सां, आज तो समझ में आवेगी उसके। कोई बात ना, समझा दूंगा मैं। हाँ। न तो मन्ने बेरा है किसे तीर चलाए होंगे, लागी रहे नून ते नून, यो काम, वो काम, बालकां ने समझाना, सही राह पे लेना, यो भी एक काम होया करे। ले, आप समझा दियो। बेटी, अड़ा ऊपर ना। ऊपर आ बेटा। ऊपर कड़े चढ़ गए थम दोनों? ला, आजा। बेटी, एक बात बता। हाँ। देख, यो फार्म ले आया सूं तेरी खातर, ठीक सै? फार्म? हाँ, ये फार्म ने भर दिए। क्यां का फार्म बाबू? बेटा, वो पाछला तेरा ITI वाला कोर्स नहीं रह गया था, वो आधा रह गया था, उसने पूरा कर, और वो कोर्स पूरा करे पाछे देखिए, फिर अपने आप तेरे रिश्ते आवेंगे। बाबू, कैसी बात करण लाग रहे हो? थम तो कती हाथ धो के पाछे लाग लिए। और बेटी, मैं अपना रिश्ता करवाऊं के इस उम्र में? मन्ने ना करनी पढ़ाई पढ़ुई, और ना मन्ने किसे रिश्ते की जरूरत। थम नू सोचोगे कि मेरे नौकरी लाग के पाछे ब्याह कर देंगे। बेटी, एक बात बता, तू देख, या दुनिया है ना, इस दुनिया में तेरे ऊपर एक इसा पटाकड़ा कोन्या पड़या। या दुनिया दुखी सै, बाहर लिकड़ के देख, और छोरी का तो झाड़ झाड़ बैरी है, तड़के हम बेरा ना राह ना राह, के एक दिन के हाथ रे सिर पे, कौन वाली वारिस सै तेरा फेर? ना, दुख तो जब भार्या होता, जब तेरा गोदी में कोई बालक होता। हाँ। उसने लेके न कित जावे है? अरे ईब तो तू ठीक सै, तो क्यां ना खाई? दुनिया दुखी सै, ईब तो। हाँ। चलो कोई ना, दुनिया कह देगी भाई दूज पर सै, और पढ़ाई लिखाई करके, कोर्स करके मेरी बेटी नौकरी लाग जाएगी ना, कोई ना देखे पाछली जिंदगी में के हो रहा था, पाछला इसका काल किसा था। सारे न्यू सोचेंगे 40-50 हजार रुपये महीने का कमाओगी, लक्ष्मी घर आई सै, घर सुधर जाएगा, खाने सुधर जाएंगे। बहुत फायदा सै ना पढ़ाई लिखाई का तो। और भूल जा उसने, वो उल्टा ना आवे। माँ, किसी बात करण लाग रही है तू? और नू क्यूकर भूल जाऊं? जिसका बेटा था वो भूल गए। बेटी। तेने के मतलब सही भूल गए होंगे, मैं ना भूल सकती। ए बेटी, देख, एक बात बता, देख, नू कह रे, तू भी पढ़्या करती, तने बेरा होगा, देख, ध्यान कर, और इन दीदा कर। और नू कह रे, या लाइन खींच दी इसने बिना छेड़े, छोटी करके दिखा दे, बराबर में बड़ी लाइन खींच दी, आप छोटी होगी ना। अरे तो मेरी बेटी, भूल जाए इन चीजां, जब दूसरा कोई कदम ठाओगी, जब पाछले कदम ना भूल्या जागा। कितनी बार समझाऊं तने? सोच ले, मैं ब्याही ना थी। कोई बात ना, जुकर थमने अच्छा लगे नू कर लो। हाँ, ठीक सै, ले जाओ तम, ले तो यो फार्म तो ले जा। देख्या, यो रोला सै इसका, समझाऊं हूँ ना जब मैंने और उसके बाज ले बस। कोई बात नहीं। समझा ली तने। ये फार्म के हाथों भर तो दी, और बता, आड़े गाम में खड़ी खड़ी फार्म भरेगी के वा? देख लिए, रुपया लगावा सै, वा के माना पड़े। सारे काम करके दिखा देगी। चल, मन्ने गर्मी में क्यों मारा, चल बड़ा। चल, चल, चल तू मखा, आगा, आगा हो, चल। एक बात बता जीजी, हैं? इस घर में तू ही तू है के? के बात होगी भाभी? ना, इतना देखा तो तू ब्याही थी, वो मर गया तो म्हारी गलती है के? यो पाप का ठेकरा म्हारे सर क्यों? इब तो पढ़ण बैठेगी, फेर तेरे दोबारा ब्याहवांगे। या गोभी म्हारे घर में क्यां तै खोदा है तू? तो मन्ने के कर दिया इब? कर दिया रे, आण लागी तेरे नाम के फार्म। सारा कमाई तेरे पे लागणी है, पहले तेरी पढ़ाई पर, फिर दोबारा तेरे ब्याह पे। हम तो रह गए नू के नू। तो भाभी, मन्ने तो भतेरी नाटी है बाबू तै, जबरदस्ती तो फार्म। रहण दे, मत लोग दिखावा करे। ठीक है, उड़े के मर गया, मरेगा अड़े। तो भाभी, मन्ने इसा के भूंडा कर दिया वो था? हाड़ काले करे क्या से? हैं? अब जितना जमा पूंजी कमाओगा, तेरे पे लाग जाएगा। पहले पढ़न बैठा रखी थी। क्यों छोरी के गल में पड़ गई तू? तमने गिरवा रखी हूँ गल में। तमने बेटा बहू तो दिखते कोना, छोरी सब किम दिखे से। स्याणा? स्याणा के करेगा? स्याणा तो बावला होई हंडे से। लिया फार्म, फेर पढ़न बैठ जा, फेर ब्याह दूंगा। बाबू, मैं थारे तो सही है नाटू थी, अक मन्ने कोनी पढ़ना लिखना और मैं ना पढ़ूं इब, मैं घर आया। बेचारी तू, रहन दो। बेटी। सारा की मिली भगत है तारी लूट का खान की। जा बेटी, अपना काम धाम निपटा ले तू एक बार। ए बेटी, तू तो डट जा, डट जा, डट जा, जा। आजा भीतर ने। देख लिया बहुआ का सुख। के चाहो थम, मन्ने शांति ते रहन दोगे कि नहीं रहन दोगे इस घर में? ए बेटी, डट जा ने, डट जा, कोई बात ना। उसने दो बात कह दी, सुन भी लिया करे अपने भले और अपने स्वार्थ की खातर। तू अड़े सदा थोड़ी रहेगी, अपना पढ़ लिख के अपना फार्म भर भरा कर, तक आज ते तेरा कोई हो जा रिश्ता सार, तू अड़े तो जाती रही। अगले मन्ने आज फार्म भरया, काल मेरी नौकरी लागी और परसों मेरा ब्याह हो जाएगा। बेटी, साल भर का है, साल भर का कोर्स तो तू करे सके है। कौन सुनेगा? अरे भी या बहू बोल रही थी, तेरे तो धमकाई ना जाती। इसने धमका के अच्छा घर में रोले करवा दूं के? डट जा, बड्डा ने शांत रहना चाहिए। क्यों ना उड़ा बोला? अरे वो इस तरह बदतमीज तो बात कर रही। कोई बात ना, राख, ये बात या है, तू बेटी उसके आगे आया मत कर, दूसरे कमरे में रह लिया। यार, बतेरे कमरे सैं इस घर में, के एक कमरा है के? बाबू, एक घर में होंगे ना तो स्यामी भी होया जागा और बोल्या भी जागा। तो तू भी बोल लिया कर उसकी गेला, के हो गया? तू भी अपने मन की भड़ास काढ लिया, तू ना बोलती, मन मन जाए तेरे सर पर चढ़ी रहती हो। एक आधी तू भी ठा के परी टेक दिया कर उसने। मेरे बस की कोनी बहस करना। ना, ना तो बेटी चुपचाप सुन लिया कर, अपना मतलब काढना है। देने थे, दिए क्यों ना तने जवाब? मैं दे लूं। मैं भी ना बोलण दी। या बेचारी कुछ ना बोलती, उस समय भलाई सै सबकी, तू मत ना इसने, डट जाए, जहर बुझे तीर तेरे राण दे, बस लेण दे मने, बस लेण दे ही करना है, डट जा। जा बेटी, ले जाए फार्म। पागली ना, इतना भारा दुख इसके सर पर पड़ रहा और ऊपर तो और तीर मारण लागी, कौन सा मतलब था यो? डट जा, फिर के बात होगी? मेरे ते तो भारा दुख कोन्या ना, देखे तू रे यार कितना मोटा और भारा ठाडा दुख मेरे ऊपर है। लो खड़ी रहे तो बरजिया। मना करते कढ़वा दे तू, कौन से तीर मार दिए मने? ए, मेरी बात सुन। हक की बात भी ना कहूंगी इस ढूंढ में, बहू सूं इस घर की मैं। तो बहू सै तो तुम्हारे सर पर नाचेगी। उजड़ेगा तो मेरा, बसेगा तो मेरा। बेटी। तो तारी मर्जी ली। ये तो पहले बहू मैं भी थी। डट जा। हाँ, तो तने काचे काटे हैं अपनी आई में। ए, डट जा बेटी। ए बेटी, इतनी ना बोल, मैं कहण लग। जिसकी बेटी में दुख पड़ रहा हो ना, माँ का मुंह ही न्यारा पाया करे। पर तन्ने तो कदी थरदम तार रखे साड़े। ए बेटी, मैं कहण लग रहा, तेरे कैसी बहू कोन्या इस समाज में, कित्ते भी दुनियादारी में। म्हारी बहू तो बढ़िया, कोई बात ना जब तो इसकी जबान का लगाम लगा दे, ना तो आड़े नाश हो जाएगा। विक्की, बेटा, धर दे एक बइली तेरे ने। हाँ भाई, जिसकी छोटी बाहण के ऊपर इतना बड़ा पहाड़ जितना दुख आन पड़्या हो, उन्ने क्यूकर टाइम लाग जाए ना टांग के ऊपर टांग धर के बैठण का रे? के हो गया बाबू? हाँ भाई, तेरी घरआली ने समझा लिया कर के, मैं उसकी गेल्या नू लागी रहे, कति जमा 24 में तो 25 घंटे तनातनी राखे जाए, या छोरी बोलती नहीं और वा डटती नहीं। बाबू, उसका बेरा किसा काम हो रहा है? और पानी की बोतल कोनी खाली होया हुआ, तो फिर बात जाकर फस, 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 वो काम हो रहा है। उसका दिमाग कितना है भर लूं, लिकड़ना गोबर से। तन्ने तो इब भी नहीं सुनी होगी, जब हम बाहर खड़े खड़े बतलावण लाग रहे थे, तेरी माँ टाडे थी, तन्ने वा भी नहीं सुनी। वा तो मन्ने चुप करा दी, नहीं तो इनका खड़िया खोड़िया चाले था उड़े। दोनों की दोनों आपस में इसी हो रही थी, वा उसके लटूरा न पाड़ने ने तैयार थी, वा उसके। जब मैं बीच में ना हो, तो के बेरा के कहानी हो जा, तू आड़े बैठा रहा। असल में इस फोन में ध्यान रहे तेरा, घर में तो सही ना। बाबू मेरा के करता, दोनों हाथ धक्का मार देता, मैं भी खुश और तै भी खुश। रोज की राम कहानी तो कोनी होती। बेटा, नू धक्का मारे तो काम चल रहे ना। अर तो जब छोटा था तू, नरा रोया करता, तेरे 1 घंटा मैं लेके बैठा रहा, अर तो गोदिया में 1 घंटा तेरी माँ, इसा दुखी होनिया हो तो तन्ने ना ठा के बगा दूं, मतलब आज तो 25 साल पहले। बाबू, मन्ने क्यों कहण लाग रहे हो? मन्ने के गलती कर दी, नू बताओ ना। फिर बेटा, बालकां ने, भाण भाइयां ने जब दुख हो जाए, अपने तो छोटे हैं, जब दुख हो जाता है, उन्हें ठा के बगाया नहीं करते, उनकी समस्या समाधान टोया करे। तो बाबू बगावै कौन है? मेरी भाण का दुख सुख में मैं साथ हूँ, मन्ने कद कही है बताओ? के साथ सै, वो फार्म ले आया था इसका, छोरी का वो पाछला कोर्स रह गया था अधूरा। तो करवाओ बाबू ना, टेवण है। तो उसके ऊपर तो रोला सै, बता मन्ने कौन सा थारे तै पूंजी मांग ली? अरे मेरी छोरी ने मैं अपने पैसा पढ़ाऊंगा, फिर भी उसका पाछा लाग रही थी। बाबू, थारे और मेरे पैसे अलग अलग हो गए, मैं कमाण लाग रहा, मैं लगाऊंगा उसके ऊपर, के दिक्कत है बताओ? बेटा, या बात तू जाणे सै, ठीक सै, या बात मैं जाणू सूं, लेकिन या बात उस बहू के मन में नहीं है। वा तेरे मेरे पैसा न्यारे मान रही है, तो न्यारे रहण दे, मैं अपने पैसा पढ़ा लूंगा। लेकिन इस बात के ऊपर बेटा, एक तो बालक मेरा उजड़ लिया भाई, मैं दूसरे मेरे घर में नाश नहीं चाहता, तुम तो बसे रहो रे। बाबू, उसे तो मैं समझा दूंगा, जब हिंदी में नहीं समझेगी तो इंग्लिश में समझा दूंगा, सारे तरीके हैं मेरे धोरे। भाई, रहण दिए तेरी ये हिंदी इंग्लिश ते, बहू का हाथ लावण की तो जरूरत है नहीं, कदे काम तू उसके ऊपर हाथ ठा दे। माँ, के बात है? आज सारा गांव में चा बांटेगी। हाँ, के करूँ और? उस बंदो ने समझा लिए, उसका तो मुंह में गोबर फंस गया सै। ले चा ले ले। चा पी ले भाई। जा, तू टेंशन ना ले। मन्ने कोई टेंशन ना। दे दे उन्हें, दे दे। तू भी ले ले, जा। और बहू ने भी दे दे, छोरी ने भी दे दे, सारे पी लो अपने चा। बोला कि मैं तो वा, बोला वा तो कि मैं कि मेरी माँ सब की मैं। वा तो थोड़ी बहुत बोलती होगी, मेरी माँ तो माँ के सर कोनी घाले फिर। बेटा, या तने बेरा है किसी सै, देख ले, सबकी खातर चा भी बना के ल्याई सै। या ही तो दिक्कत सै बाबू, कि सबका खातर बना के ल्याई है, जब नहीं बनाओ ना, जब बेरा पाटे उसने, आगे तो आगे सब किम करे जा ना माँ, जद्दे भुंडी हो रही है। ठीक सै भाई, तू तो कह देगा, तेरे कहे तो काम चल रहा है, लेकिन वा इस घर की बड्डी स्याणी सै, उसने सारे बालक बराबर सै, तेरा के है, खल खाई ना, भलाई ना, बोल्या ना बणावे, उसकी खातर चाह पे बेरा पाट जाए। बाबू, छोड़ो इन बातां ने। मन्ने सब बेरा, मैं मेरी भाण खातर किसा हूँ अर मेरी माँ खातर मैं किसा हूँ, तमने बेरा है। अर मेरी लुगाई ने न्यू बेरा मैं उसका खातर किसा हूँ। ठीक सै भाई, मन्ने तो छोड़ राख्या है सारा मामला। मेरी तो कड़ पे जेवड़ा है भाई, थारे मामले में बीच में बोलण जोगा सूं ना। बहू ने बोल्या तै मरया, तन्ने समझाऊं तो मेरे तै बड्डा समझदार तू। अगली ने समझाऊं हूँ, वा सिर पै आवै है, छोरे ने समझाऊं हूँ, बात मान के देती ना। भाई मैं करूँ तो करूँ के? ठीक सै, करो तुमने जो करणा भाई। बाबू, जो करणा है ना वो करो। पैसा की तरफ तै बेफिक्र रहियो। मेरे जितना है वो थारा है, किसे नए आदमी का कोनी। ठीक सै, बस लास्ट में यही बात कहूंगा कि मैं लगाणा ना वो लगा दो बेटा। तो छोरी, मैं एक बात कहूंगा तन्ने, घणी नहीं कहूंगा, बस सिर्फ इतनी बात मान ले, छोरी की खुशी खातर सिर्फ तू उस बहू ने समझा ले। पैसा का कोई रोला नहीं बीच में, पैसा का आज तक कोई भी हाँ, तो रोला मैं नहीं। उसने अपना आप संभाल बस। समझा दूंगा उन्हें, संभाल दूंगा। संभार मत दिए भाई, मैं न्यू कह था तू संभार दूंगा, समझा दिए, संभारण की तो जरूरत ना है। ठीक सै, जा, ले जाइयो कप। ये तो खाली हो गया, मेरा तो भरा पड़ा है और पी लो ना, मेरा जी करता कोनी पीने का। ले दे, जा इसने ले जा, इसने मैं ले आऊंगा। उसके आगे जानते बोल बाला बैठ जाए, बिल्ली के बच्चे की ढाला। मेरा ना, मैं भी दसूं, कितनी धमका दूं अपने आली ना, अपनी बीरबानी ने जो नहीं बोल सकता। इन्हें घेटी मार ले तेरा। क्या ये तुम्हारा गुस्सा शांत हो जा तो। मेरा दिमाग खराब हो रहा है, अपनी घेटी में चाकू मार लूंगी। दिमाग तो खराब ही हो रहा है तेरा, ठीक कदे रहा है, आज तक रहा है? के बात है, क्यूकर सर पर चढ़ो? मैंने कुछ कहा है कि? बिना कहे ना बहुत किमे कह देता है। मैं कह दूं? के रामायण रची सै भाई? मन्ने थोड़ी रची, अगले रचे हैं रोज नई रामायण तो। कौन रचा है? थारा बाबू। ना तेरे के दिक्कत सै भाई, छोरी ने बाबू पढ़ाण लाग रहा, तो मैं इस बात का जवाब दे। क्यों फालतू के लफड़े में पड़ो? खर्चा कोन लागेगा? के कोन लागेगा भाई पढ़ाई लिखाई? अरे तो खर्चा लागेगा, तमने कमा के ल्याणा है के? ये तै जाके उठे नौकरी करे है, ऑफिस में तै बैठे जाके। अच्छा। मेरा बाप कमाण लाग रहा है, मैं कमाण लाग रहा, हमारे गोडे टिक रहे हैं। तो तम कमाओ तो वो भी मेरा ए सै, तो थारी गोज मत जा तो मेरी गोज मत जा। तो या चीज भी ध्यान राखी, तेरे ते पहले उसका हक सै इस घर पे, ठीक सै? था, ब्याह थे आधी, इब आगे था। ब्याह थे आधी हाँ, नहीं। चल भाई, मजबूरी होगी, कोई बात कोनी, हमने राख ली। तो आराम तै रहो, अपना दुख भुलाओ और फिर किते कर देंगे चुन्नी चौगम में रिश्ता। नू थोड़ी होया करे, आखिर दोबारा पढ़ने बैठा दी, उसका खर्चा लाओ, फिर भाई पढ़ाओ है तो ब्याह भी तामझाम तो करेंगे। अरे तो तेरे के दिक्कत सै, करना हमने है, तेरे क्यों दर्द हो रहा है, मेरे समझ में कोनी आ रही। मेरा खाया जाए। के घर खाया जाए तेरा? ठीक सै, तेरा बाबू की जिंदगी जा ली, म्हारी है। बाबू की जिंदगी जा ली, म्हारी है। यह घर ना सरपंच बनी आने, मेरे समझ में कोनी आती, के हो रहा है इसके? सरपंच बनी मतलब मेरी कोई बूझ कोनी आड़े, मैं वही पड़ी। बूझण ने तू डीसी लाग रही सै, हैं? या तने खाण ने रोटी कोनी मिलती टाइम पे? हद होगी थारी तो। हद होगी थारी तो। अरे लुगाई ने पैर की जूती लागे थे हम तो। मैं तो किम्मे कोन लगा रहा। ना थारी बाणी लुगाई है एकमात्र दुनिया में, उसे का दुख पड़े है। मेरा तो जिंदा जागदा, उसका तो मरे पाछे बेहाल होया है। मैं इस थोपड़ा ने चुप राख ले, अच्छा कोन लगता। बहुत चपर चपर बोलण लाग रही सै। मैं कोन चाहता कि हाथ ठाऊं, ये दुनिया तमाशा देखेगी, ठीक? थारा जिंदे जी दुर्गति कर दी मेरी तो। सच्ची बताऊं, उसका तो मरे पाछे हुई। यार, तू करो। रोनो, तू आग लाओ मेरे बाबा। मन्ने नू बता एक बार, मैं गलत करण लाग रहा हूँ? ना। उस छोरी का नहीं सोचा तो किसका सोचा, ये बता, एक बात बता। ये देख, देख, या चीज किसी के गैल भी कर सके, किसी के गैल भी बन सके। अगर तेरे भाण होती कल उसके गैल या चीज हो जाती, फिर क्या होता उसके गैल, बेचारी गैल? ठीक सै, तमने अपनी चलानी कर लियो जो करना, मैं तो बोलण की टाल कर दूंगी। ठीक सै। चलाने की बात कोनी यार, समझदारी की बात करा कर। गोबर कोनी खाती। हाँ, यही तो कहूँ, आँखां देखी माखी खुआओ। और तो इससे फालतू कुछ ना तो ठीक सै, देख, चाहे प्यार तै खा ले, चाहे जबरदस्ती खा ले, या तो खानी पड़ेगी। ठीक सै, खा लूँ तो। और आज के बाद बाबू कुछ भी करे, किते आओ, किते जाओ, किते उसने पढ़ाओ, किमे ल्याओ उसके खातर, ठीक है, बीच में टांग नहीं अड़ानी है। मैं क्यों अड़ाऊंगी? मैं आग लानी है, फूकण दे जो फूकण, ला दे धन में आग। बस तो फिर कर ले के काम करती, काट ले नाड़ काटे तेरी। हाँ, मैं काट लूंगी। ठीक सै, मेरा का जो नाड़ काटे तेरा घर बसता हो ना, और तेरी भाण का घर बसता हो, मैं मरण ना तैयार सूं। तो रोगा, आँखां में गूठे दे दे रोगा, रोगा मेरे को। आँखां में कोन दिया कर, नाकां और कानां में दिया कर। गूठे। हाँ। मेरी स्त्री पड़ी है। ठीक सै, काम कर ले आराम तै। बोलाना तो कोई थारे तै सीखो, पर मन्ने आगे तो पड़ी दिखे, सही रहूं हूँ मैं, तेरा कोई ना समझ में आती। बताऊं, भाण के एज में बढ़ रहा है, तड़के तन्ने बेरा पाटेगा जब रोवेगा तू भी। अब हाँ, औलाद भी होगी, खर्चा भी होगा। अकेडमी में और एडमिशन ले ले सविता तू। ले सविता, और बता दिया कर बेबे, तू मन्ने काल ना पाया कर, ठीक है? ठीक है भाई। और ठीक हो गया, तू भी उससे कॉलेज में है, सुबेरे मन्ने भी गेला ले चाल्या कर और इस टाइम छोड़ दिया कर, मेरा भी साथ सा हो जाएगा। कोई बात कोनी बेबे, नोट्स वगैरह की भी तन्ने जरूरत पड़े ना, तो बता दिया कर, कोई काम हो चाहे। कोई ना भाई, नोट्स की तो जरूरत पड़ेगी, क्यों मैं तो आधी हाण कॉलेज में जाऊंगी और आधी हाण घर आई रहूंगी। आधी हाण क्यों आओगी? रोज चाल्या कर, मैं कहण लाग रह्या, ले चालूंगा तने। भाई, थम तो ले चालोगे, पर मेरा ना जी करता रोज रोज कॉलेज में जाण का। तने बेरा ना, ये एडमिशन भी बाबू ने जबरदस्ती ए करवा दिया ना, मैं तो नाटू ए थी। हे भोली बेबे, रोज चलेगी ना, अपनी फ्रेंडां ते मिलेगी, अर किमे खा पी के आओगी, अर तेरा दिमाग में जो टेंशन चल रहा है ना, वा भी कोनी रहेगी। भाई, मैं चाहे बाहर कितना ही लिकड़ लूं अर कितना ही खुश रहण की कोशिश कर लूं, पर जो टेंशन दिमाग में ना, या तो सारी जिंदगी ना लिकड़। हे लाडो, या तो ढलती फिरती छाया है, अर जितना जल्दी इसते बाहर लिकड़ जाओगी ना, तेरे खातर भी बढ़िया है अर घर क्यां खातर भी बढ़िया है। या बात तो है भाई, पर वा बात है, दुख थोड़ा छोटा थोड़ी ना है जो एकदम भूल्या जावैगा। मैं भी मानू हूँ, थोड़ी उम्र में तेरे पे दुख पड़ गया, लेकिन इब एक बात ने पकड़न में के फायदा है? जिसने जाणा था वो तो गया बेचारा, तू तो अपनी जिंदगी जी ले। कोई ना भाई, कोशिश तो कर ही रही हूँ। चल ठीक है, कल आ जाइए टाइम ते, हैं? हाँ, आ जाऊँ बेबे मैं। ठीक है, जाइए। अर बार सवेरे हो ना, फोन करके पूछ लिया कर तू। ठीक है, ध्यान ते जाइए। ठीक है बेबे। आ गई क्या? हाँ? आ गई भाभी। कोई वर्ल्ड कप जीतता ना आई। कौन था वो? शर्म ना आती के? भाभी, किसी बात करण लाग रही है? अच्छा, मैं बात करूँ? तो अपनी जुबान ने लगाम दे ले। तू अपनी हरकत लगाम दे ले ना, मन्ने जुबान खोलनी कोना पड़ेगी। मैंने कौन सी हरकत कर दी सी? किसका गैल उतरी भाई पर? तो वो तो है, वो तो है कि मैं जवाब कर दो रे? है क्यों ना जवाब? वो तो कॉलेज में गेला पढ़े है। अरे काल तू विधवा हुई है, हैं? तेरा पहनावा देख, अरे ये भाई का पता उतरन लागी, क्यों ना विधवा हो जमा? गोली दे दे सारा घर ने, फिर कर लिए अपने मन की मर्जी तू। मैं क्यों दे दूं गोली? और मैं तो उसने भाई मानू जी, मैं तो लांछन लगाण लाग रही। हाय हाय, जा, बहुत बढ़िया, आज पकड़ी गई तो भाई बना लिया, और किमे कसर रह रही है के? जमा नाक कटवा के धर तने तो, गलती तेरी माँ की है सारी। आए, के बात सै? कहूँ थी ना माँ, पल्लू दाब ले, दाब ले पल्लू मखा, डकी डकाई इज्जत रह जाएगी। तो क्यों दंगालन लाग रही सै? गली में दुनिया सुणन लाग रही, थारा शर्म सै के ना? या दुनिया काल तो नू देखे थी, के इनकी छोरी विधवा होगी, फेर अगले दिन दुनिया ने नू देखी, इनकी छोरी घर आके बैठ गई। अगले दिन दुनिया ने या चीज देखी, अक छोरी कॉलेज में हांडण लागी, और उसते अगले दिन या बाई का पता उतरण लागी। ओहो। के करवा के छोड़ दी ढूंढ का? के बात सै बेटा? मन्ने तो यो तेरे ऊपर इतना विश्वास था, अर या के कहण लाग रही है? तन्ने तो भाभी की आदत का बेरा ही है, इन्हें तो बहाने चाहिए बस बोलण के। ओए राम, मन्ने बहाने चाहिए? नहीं, मैं टोकण ते भी गई के? मैं यो बेखड़खाना अपने घर में उतरण कोना दूं, सीधी बात सै। या गंद फैलाणा है ना, तो चली जा अपने सासरे। ए बेटी, के बात होगी? छात के ऊपर ती तेरी बात आण लाग रही है, आवाज आण लाग रही थारी। बाबू, या बाई का पत उतरण लाग रही। अरे खड़ी खड़ी गाल में छोरे ते बतलावे या, कसर रहेगी इज्जत किधर है? ए बेटी, ए बेटी, किमे शर्म कर ले, न्यू देख ले किसके आगे किसके बारे में के बोलण लाग रही सै तू। रहण दे बाबू, शर्म तो तमने आणी चाहिए, हैं? तेरी छोरी के लिए यो बीत री, तने कॉलेज में बैठा दी। अरे इब या नू लक्षण कंडाती हांडे है। शर्म भी मैं कर ल्यूं। क्यों खामखा किसे के ऊपर इल्जाम लावण लाग रही है बेटी? एक यो ही दिन बाकी रह गया था, के देखना। तम ही तो नू चाहो हो, तम ही तो आड़े से ही उघाड़ पंती खेल रहा, और मैं बोलूं भी ना, मैं तो बोलूंगी, घर है मेरा, मैं तो ये चीज होण कोन दूं आड़े। तो इसा तो कुछ भी कोने होया, ये तन्ने दिखा के मैं और इसने कुछ ना दिखा। मेरी बात सुन ले, जो इस घर में राखणी है ना, इन्हें गेड़े हम दे दो और बस कर दो चलती, उड़ा कर दे जो करना। ये छोरा बहू ने आड़े घर तै काढ दे। क्या तै माँ, ब्याही आ रही हूँ, भाज के ना बड़ रही, घर तै काढ दे। ठीक है, लाठी के दम पे हूँ। मेरा खसम की कमाई का मकान सही हो। तो तेरा खसम का जाम की बहू हूँ मैं भी, तो नाचे की ना हूँ। हाँ, तो मेरा बेटा का सुथरा लागे, तेरी जबान तू भी बहू आड़े की, ठीक सै, तू भी आड़े की बहू है, जब तेरा हक सै। जाने ना दे बोलण का। गलत कोना मैं तेरी छोरी की ढाले। ठीक है, किसे के लगे नू उतरदी कोना हांडती। अच्छा, अच्छा, भीतर जा, इसे टेकूंगी। फिर तो छोरी तो ये बात कहेगी, इसने शर्म ना आती। तो तने बेरा कोना वा किसी है। तो इन्हें बात तो डरती तो मैं नाटू थी थारे तक, मन्ने कोनी चाहिए एडमिशन। तू मन्ने साची बात बता बेटी, या इतनी बोलण लाग रही सै, ई बात में किमे सच्चाई भी सै कि ना सै? तू मन्ने न्यू बता, किसकी गेला उतरी है, कौन था वो? हमने तो मेरे ऊपर भरोसा होगा। गेला कॉलेज में पढ़र, मैं तो उसने भाई कह के बोलूं, और कह के क्या बोलूं, मैं तो उसने भाई ये मान लूं। तो फिर के बात होगी? बाहर जाओगी, कॉलेज में जाओगी, कॉलेज में तो स्याणी छोरे भी पढ़ेंगे, छोरी भी पढ़ेंगी। और स्याणा, कोई तेरे जितनी एज का हो, चाहे कोई गाभरू बालक हो, उसकी बाइक पे मैं भी बैठ सकूं हूँ। और या छोरी आ भी गई बैठ के ना, तो के सै, इका खुद का भाई कड़ा चल्या गया, इसने जाणा हो सवेरा बैठ के जाया। बाबू, तू मन्ने कति अंतिम बार बता दे, तू इसने विदा करेगा, मैं अपने घर जाऊं। बेटी, मन्ने तड़के तड़के टाइम दे दे तू, मैं अपने आप कर दूंगा, तड़के समाधान कर दूंगा। बस तो। तन्ने कोई शिकायत का मौका नहीं दूंगा, तू सिर्फ चुप हो जा मेरी बेटी। बस मैं होगी। और माँ ने भी कह देगी, पीछे जो मेरे बारे में बोल रहा है ना खड़ी होकर, ये बर्दाश्त नहीं होंगी इस ढूंढ में। ठीक सै, जा भीतर जा बेटी, वो ना बोल रहा है। क्या कहना चाहो बाबू तुम? बेटी, मन्ने तो कह दी, कोई बात ना, क्या हो गया? भाई विक्की, मन्ने अगला फोन कर दिया है, वो छोरा आंता होगा अक्षय, इब उनका जो भी आवे है ना म्हारी छोरी के नाम का, वो सारा छोरी के नाम कराऊंगा भाई। बाबू, या तो बात मैं सोचूं हूँ, यो डिसीजन ले वो सही भी सै के नहीं? सही क्यों ना होता बेटा, अगले जब उसने अपनावण ने तैयार कोन्या, उन्ने तो वा धका दी घर से बाहर, वो आड़ै आगी, उस घर में उसका जो हिस्सा था वो कित जागा? उन अपने धड़ में तारण की सोच रहा है के वो? तेरी बेटी का हक कोन्या मरण दूं बेटा। देखो बाबू, मैं तो पहले भी थारे गैल था, मैं इबे भी थारे गैल हूँ। घटी बधी में, फायदा में, नुकसान में, हर किते साथ हूँ मैं तो। हाँ ठीक सै, बस तू गेल रहिए। किस तरह याद करे? मन्ने न्यू याद करया है बेटा अक्षय, मेरी बेटी का जो भी थारे घर में हिस्सा बने है ना, वो सारा का सारा मेरी बेटी के नाम करवा दो, बात ने आड़े खत्म कर दो। क्यां का हिस्सा बना है? किसी बात करण लाग रहे हो आप? किसी बात? अरे किसी बात तो तू करण लाग रहा है। मेरा दामाद गया है, मेरे दामाद के जाए पाछे उसका जो भी हिस्सा था, उसके ऊपर किसका हक है? मेरी बेटी का ए तो हक है। बहुत स्याणे मौसा, जब दिमाग लगाया था, किसने आड़े छोड़न क्यों आगे, यो नू नहीं काम चाल्या, तो हिस्सा पै आगे बे, नू ना मिला हिस्सा। मैं जीऊँ सूं, मेरा बटा हो। भाई तू जीवे है ना, तो जीवे मेरी बेटी भी है, बराबर की हिस्सेदार सै उस घर में, और उसका हक मैं उसने दवा के मानूंगा। जब भाई होंदा तो हिस्सा भी मिला रे, और पहली बात तो बालक बुलक भी ना हो रे, क्यां का हिस्सा दे दे हमें? फिर बालक ना हो रे, जब तो मेरी बेटी के नाम हिस्सा होगा, ना तो बालक बटे। हम बहुत स्याणे, म्हारला हिस्सा भी ले लो, काल इसने किते और ब्याह दियो, वो भी हिस्सा इसका। बेटा, स्याणे तो तम बन रहे हो, तमने अपने ऊपर तै या टोपी तार दी, तार दी अपने घर तै, कित तै जा तू? इब हमने भी तार दिया इसने, अर तो या कित जागी? हम तो बढ़िया काम कर रहे हो ना। काम तो हमने बढ़िया कर दिया। अरे ये इतने बोलने लाग रहे, एक वकील कर लो, वो समझा देगा सारी बात, अपनी समझ में ना आए। हम के बेटी आले बणो, लोभी हो ना रे। अच्छा। दूसरे का छीनोगे तुम और किमें। तू लोभी कोन्या भाई? है, मेरी बेटी का हक ने तू मारण की सोच रहा है, तू लोभी कोन्या? तो मेरी बेटी का हक है यो। हैं? अर नू बता, ब्याह में 17 लाख लाए थे, तम तो गटक के बैठ गए। बता। तो सामान तो पहुंचवाए रखा सारा। सामान ने छोड़ तू। सामान ने छोड़। लेके गए थे। तेरे भाई की गेल्या मेरी बेटी ब्याही थी, ना के तू ब्याह गया था। जा तो उसके हक के ऊपर मेरी बेटी का हिस्सा है, ना के तेरा, समझ गया? मौसा, नू किमे ना होया करे, तो वकील कर लेंगे, वकील कर देंगे। बाबू, ठीक सै, ज्यादा बहस क्यों करण लाग रहे हो? प्यार तै मान जाएं, ठीक सै, नहीं फिर सारे तरीके हैं अपने धोरै, कोर्ट भी है, वकील भी है, पुलिस भी है, जज भी है। मानेंगे ना, क्यों ना मानेंगे, मानना पड़ेगा। नू ना करो फिर किमे ले दे के कर लो थोड़ा बहुत है। हम कुछ ना लेवा देवा, वह बात जा ली, वह पाछे की हो ली। इब तो साम, दाम, दंड और भेद, मन्ने कोई भी रास्ता अपनाणा पड़े, मेरी बेटी का हक मैं दवा के मानूंगा। तो साफ सी बात है, छोरी ब्याह थोड़ी राखी थी, बेच राखी थी हमने। किमे सोचो इब तम, इब तम किमे कह लो, इब मैं हो लिया बेशरम, बनवारी हो लिया इब बेशरम, कत्ती नहीं सुणे थारी। अरे हाँ, इस घर में तो नहीं, ध्यान तै सुण ले छोरे, मेरी बेटी का हिस्सा मैं इस घर में तै ही बंटवा के मानूंगा। इस घर में तो बाबू? हाँ। बावले हो गए के, आड़े तम दीवार काटोगे? अच्छा। बावला, एक मिनट माँ, बावला क्यों थे? हिस्सा तो हिस्सा है। जब उस घर में वो ब्याही गई है, उसमें का आधा हिस्सा कराओगी, तो इसमें तो पैदा हुई है, पली बढ़ी है, इसमें तो लेवेगी। अपन ब्याह में ला दिया खर्चा जो लाना था इसका हक का। आगे बात चुकोगे तो कर देंगे। अच्छा, क्यों? देख कितनी मेरी बेटी कोन्या या? एक बेटा और एक बेटी सै, और जो भी मेरा सै ना, सारा दोनों का आधा आधा सै। बाबू, सही डिसीजन है तेरा बिल्कुल। हाँ। आधा आधा होगा, और जड़ै दीवार खींचनी है, उड़ै खींचो। नहीं, के बच्चा का, तू एक बात बता मेरी बेटी, तू इब ताईं मेरी साईं दाईं भरे थी, न्यू कह थी, बाबू कति सही कह है, वकील कर ले, न्यू कर ले, कोर्ट कचहरी, अरे इनका हिस्सा अपने मां खाया चाहे थी तू, इब तन्ने हिस्सा इसके कान्या जांदा दिखा है, इब तेरे भी सुर पलट गए किमे, हैं? मौसा, बात आपकी सही है। देखो, इस सारी बात तो छोड़ दो, बस इतनी कर सकां, कल आप जड़ै ब्याह होगे, जो भी खर्चा लगेगा, इन्हें पढ़ाई करनी तो पढ़ाई कर लेगी, हम देवांगे खर्चा। हाँ बाबू, हाँ, सही कहा ये, हम भी पढ़ा लेंगे। तू क्या खर्चा देवेगा? तो पढ़ा तो ये छोरी बताओ, इसमें क्या वो घाटा है? दीवार दूर किसना काम तमाशा होगा, पढ़ा लेंगे हम भी छोरी। देख, देख बाबू भी कितनी समझदार बन रही है ना। हाँ। हैं? अरे देख, यो भी समझदार बन गया। हाँ। अरे इब ताईं थारै या बात समझ में कोनी आई। और तू, हैं? इब ताईं कोनी दिमाग में आई तेरे ये चीज? मैं भोंक्या करता कुत्ता की ढाला, पढ़न दे बालक सै, पढ़न दे बालक सै, जब तो ना, क्यों पढ़न दूं, क्यों पढ़न दूं? मेरे बालक कोनी होंगे, मेरा घर कोनी। हमने बेरा कोनी सी बुद्धि है मेरी। यो लोभ। छप्पन के रहा, लपर, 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 इतनी जबान चाल। बेटी, यो लोभ और लालच, या इसी चीज होया करे, या आदमी ने जान तै खो दिया करे, इज्जत ने खो दिया करे है, माणस ने मरवा दिया करे है। घर बार ती बिकवा दिया करे है। आज तने अपने ऊपर बात आंती दिखी, अर तने आज अच्छी लागण लग गई। और अक्षय जी सुनो, हमने ना तो हिस्सा चाहिए, ना कुछ चाहिए। बाबू सिर्फ एक चीज दिखावै था कि मैं आदमी की औकात दिखा सकूं, कित तक डूबेगा, और वो आज बेरा पाटगी। और मेरी बेटी मेरे ऊपर ना कदे बोझ थी। और ना कदे होवे। मेरा बाबू के गोड्डे चाल रहे हैं, मेरे चाल रहे हैं। या के बांदरी ही बनी हांडै अपने आप में, किमे कोन समझूं मैं इसने। अगर इज्जत करवाओगी तो इज्जत करूंगा। गलती हो गई। कोई बात ना, गलती तो म्हारे तो होगी थी, लेकिन ठीक सै, यो ऊपरला है जो कर राखे है, न्यू रहना पड़े है। अरे बेबे, तू पढ़, तने जितना पढ़ना है, किमे करना है वो कर, सब किमे बाद में देखांगे बाबू। ठीक सै। बैठो, चलो चाय बनवा दूं मैं, चाय बना दे जाके, जा। इसा बेटा सबका हो, जो बैठो, आ जाओ। साथ देवे।